कुआडे गलु बड़ बोउ लो बड़ बोउ हाँ आस नमस्कार काम सही तमे किभलिया लोक जे बाघरटी चली मुंड टेंशन रे अच्छी तमे पुअर बाप होइतने जाई जानी पारथांत ये तुम बहू हम बोउ न एक मो झियो सब देखाउनी जे मो बोउ बोली तुम बहू ये सतरे पा सत्य में बहू किभलिया लोकटा की जाओ एठू तुम पुअर की भाग्य मौसा तुम भाग्य तुम पुअर की भाग्य मौसा के बाध्य लोकटा की एटा हो समुजी आमे आस कथा है के हाँ चलो हो आस हाँ मंगलम भगवान विष्णु कृष्ण आसिले कुआड़े गले तांको बाप मा मंत्र मु भूली गलिनी मंत्र भूली गलानी कौन मंत्र भूली गलिनी नना गोटे नहीं गए कौन की भले नना एटा खाली गोटे प्रचंड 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 रागिले करेली दी खंड रगा नाही मते आउ अरे मंत्र भूली नना प्रचंड इरे रे हानो बापा तुम रुह से बाहर देखु छु पुआटा मोर बाहाबो करछ तुम रुह तुम नना बाहागर कल बढ़िया बाहर चलती सुंदर मंत्र चलती तो मझिरे डिस्टर्ब करना भल से करो ओ सानो जियो रोटे मु देखि दे आगे हाथ मारू छी हाथ मारिबिन ना मु ब्राह्मण मु का हाथ मारिबिन किया हाथ मारिबो तुम बाती करा मु बाहागर करछि गपुच बेसी बाहागर कम कर ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम कुंडरीकाक्ष मंगलम सुधहरि भाई तो हाथ तो देनी तांको बाप माँ कुआड़े गले बापा ए आउ ए सानो सानो रे भाई भाई पुआ जाउली अरे मु सेपट देखुथली बा भोजी बानी जी तू बेरुन रांडुआ तू एनी रहबने मु ओम नमो हरि हे कौन कहूछु तो मो ये पळेलानी कुआडे किए पळेलानी मु संत्र पड़छि डिस्टर्ब करो नाही पैसा बढ़ाई देबी ओ थिले एते सुंदरी कोठू आसले स्वाहा तते एते सुंदर मिला के मंत्र तमर कोन हेगला तुम मंत्र पढु न मु पा मंत्र पढ़ुछि तू बुझी पारुनु मंत्र? तू बुझी पारुनु तू एते सुंदरी पाइजु मते मिलथे मु कोन नाही कोन कोन करि देई था तुम बाहागर कर तू बा बाखर कहछि सेटा मंत्र अबे मॉडर्न मंत्र एटा तू जानि न बाबा तुम बाहागर कर मु बाहर होछु बस चुकुनी ओम ओम भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं एते सुंदरी कोठू आसिले मते मिलिथिले कोन कोन हेइतांता कोन रो बुली तो बड़ बो का हेटे पळेलानी आइनी इलो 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 ए कोन न सुनिला मो कर्न हे न साथ जाईची तोरी बापा हो ए मो पैसा दियो मो पैसा दियो तमे जिए जोड़ मो पैसा दियो ए दिया कोइटा बगेमी ए नोना को उठाउछु तू चिन्नी नु मते ए अरे याडा से पैसा दे बड़ बोउ लो बड़ बोउ रे कुआडे गलु लो कुआडे गलु बड़ बोउ लो बड़ बोउ चलो ये करी हलुची जा ना बापा भूत भूत ए रा तू ए बुडी कोन हल्लुजी गोटे मु देखे हे वज्जाजी माइक ना तू एइठी पइछु मु खोजी खोजी रे हर्ष गंडी पड़िया तू एइठी पइछु तुम मुहरे टिके लाज शरम अछि ना ना तुम मुहरे लाज शरम अछि अरे समुद्र के सहित मुझे बासिकेटी बस कथबार्ता होउतली केते जोर खराटा होउची कहिलो खरा होउची तू झिया बाघर करिबु ना रे पेरम करिया कइछु बाड़ बता दियो हे मो बापा ना किए बोलो अरे बापा तू इरे एठी कोन करछु तो पुओ बाहागर बड़ बोउ लो कोन एठी करूछु अरे समुदी रुआ एते व्यस्त है कि तमे कोन करथलो सत कोठी तुम पुओ बाहागर तमे कोन अरे मु नेई के आस्तिनी मो समुदी बागर तमे बड़ बोउ एठी कोन करूथलो तमे अरे सत्य समुद्र कुह सहित मो कथा होउतली चल तुम सब मिछ कहउछ एटी झिया बाघर करिया पय आइछु ना नोट चौठी करिया पय आइछु वज्जाजी माइक ना बाड़ बता दियो कहि दउची इरे। होला पाटे ते बाड़ बता दियो तुम मुहरे लाज शरम भी तमे नाही सत्य कुह बड़ बोउ कोन करथलो एठी मो हाथ अरे मटे एठी माँ। रही गला बड़ बोउ ए रो माउ चुटचुली बोली समुद्री- मु जानी थिनी लग्न गड़ी जाउची समुदी जा हैला मु भूल मागुची चालो मु समुद्रुणी जेबे गपिया पई नै आस्तिलु मोर भूल अछि मु भूल मागुची चालो बाहटा कार्य सारी दबा देरी करनी मु आउ से माइक ना उनेमी नहीं मु माइक ना उस्टा बारेमी
ଆସ ଆସ ଜଲ୍ଦି। ଇସ୍ତଫା ନା ରାଜିନାମା ଦବ ମ କଣ ଇସ୍ତଫା ଦବ ହଉ ହେଲା ହେଲା ସବୁଥିରେ ଜଜମାନେ ରାଗୁଛ ଶୁଣ ହଉ ହେଲା ଯା ହଉଛି ହଉ ଚାଲ ତମ 40 ଜଣ ବାହାଘର ସମସ୍ତେ ଏକା ସାଙ୍ଗରେ କରିଦେବି ତମେ ଚାଲ ବେଦିଏପୁର ଚାଲ ବାହାଘର ହେଇ ଚାରିଟା ବାହାଘର କରିବ ନା ପିଟଣା ଦେଖିଛ ମୋ ପଇସା ବଢେଇ ଦେବି। ତମ ମୁହଁଟେ ଲାଜ ଶରମ ଅଛି। ଧାଡିରେ କୁହ ମୋ ଝିଅ ବାହାଘର ମୁଁ ବାହାଘର ଗୋଟିଏ ଥଇବ ନେଲେ ପଳେଇବ ଏଠି କଣ ଚାଲିଥିଲା ତମ ପା କହିଲି ପଇସା ଆମ ବାହାଘରଟା ସଇଲା ପରେ ପଇସା ଦିଅ। ବାହାଘର ସରିଗଲା, ପଇସା ମୋ ଦିଅ କାମ ପଇସା ସରିଗଲାଣି। ଦିଅ ତମେ ଚାଲ ଏଇକା ଦିଟା ବାହାଘର ହବ। ତମେ ଫେର ସମୁଦି ଏତେ ଗାଣ୍ଡି ଗୋଳି ଆଣିଛି ନା ଡାହାର ପଇସା ଏଇଟା ବାହାଘର କରୁଛ ସମୁଦି ତାଙ୍କୁ କହିଥିଲି ବାହାଘର ସରିବ ପଇସା ମଉସା, ଧରେଇବି ମୋର ଟିକେ କାମ ଭୁଲ ହେଲା ବୋଲି ମତେ ଦୁନିଆ ଭାଷା କହିଥିଲି। ତମେ ରୁହ ମୋ ଝିଅଟା ବାହା ହେଇନି ମୋ ପଇସା ମିଳିଲେ ପଇସା ପାଇବ ବ୍ୟସ୍ତ ହଉନି। ବାନ୍ଧିବି। ଖାଲି ହାତ ବାନ୍ଧିବି ଯାଇ ହାତ ଠିଆ ଉଞ୍ଚୁ ହୋଇଯା କରି ତମେ ଖାଲି ବାନ୍ଧିବୁ ବଳ କଣ ମାଲା, ଚାଲି ପକେଇ ଦବା। ସମୁଦି ଚାଲ ଚାଲ ବେଦିକି ଚାଲ ଲେଟ୍ କରନି ଆସ ମୋ ବାହାଘରରେ ମୋ ବାପା କୋଉଠି କଲା ମୋ ବାପା ଆସ ସମୁଦି ଆସ ଆସ ସବୁ ବେଦିକି ଆସ ନନା ବସ ଏଠି ସବୁ 4 ଜଣ ଯାକ ବସ ପକା ଏଠି ଏ ବାବା ମୋର ଲେଟ୍ ହଉଛି 23 ହେଇ ମାଳତୀ। ଏକା ଦିନରେ ସାରିବି ଚାଲି ମୋ ଝିଅକୁ ନେଇକି ଆଇ ବସ ବସ ହନୁମତ ହଲେଇ ବସ ଗୋଡ଼ କାଢ ବସି ଶିଖିନି ବାହା ହବ ପାଇଁ ବେଶ କଣ କହନ୍ତି ଆଉ ଯଥା ରାବଣ ସହ ମନ୍ଦୋଦରୀ ରାମ ତମେ ଦିଟା ଇଆଡ଼େ ଆସ ଓ যথা রাবণস্য মন্দোদরী যথা রামস্য তথা সীতা রে সান রে এ সান বাবা, এ କଣ ହେଲା রে দৌড়িয়া রে সান এ সান রে ଭାଇ ভাই মানে বিষ রে তোমরা বিষ খাই মরে এ କିଏ ତମର କଣ ହଉଛି ଭାଇ ତମେ ବ୍ୟସ୍ତ ହଉ ନା ଭାଇ ତମେ ବ୍ୟସ୍ତ ହଉ ନା আরে তু তো ଥିଲେ ରାଣ୍ଡୁଆ ମତେ ବି ରାଣ୍ଡୁଆ କରିଦେଲା ରେ ସାନ ଏ ଓ ମତେ ବି ବିଷ ଦେଇତେ ମୋ ବାପା କାମ କରିଛି ବୁଢାକୁ ଏତେବେଳେ କାମ ପଠେଇ ଦେଇଛି ମୋ ଭାଇଟା ବା କାନ୍ଦ ନା ଯାହା ହେଲା ଭଲ ହେଲା ଆରେ ଝିଅ ଦେଇକି ଜଇନାଲି ଆରେ ମାଇକି ନା ଦେଇକି ଗଲି ରେ ସାନ ହଉ ଯା ହେଲା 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 ଭଲ ହେଲା ପାଟି ଦି କରନି ରାଣ୍ଡୁଆ ସାଙ୍ଗ ହେଇ ବୁଲିବା ଓହୋ ସମୁଦି ତମ ସ୍ତ୍ରୀ କି ମୁଁ ତମ ଠାରୁ ଆହୁରି ଭଲରେ ରଖିବି ଏତେ ଅଧୈର୍ଯ୍ୟ ହୋଇପାରନି ମ ଯଜମାନେ ବ୍ୟସ୍ତ ହନି ମୁଁ ହସ୍ତଣ୍ଡି ତମର ପକେଇ ଖାଲି ଦଉଛି ଚିନ୍ତା ଅଛି ମୋର କଣ ଚିନ୍ତା ନାହିଁ ତମ ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରତି ଚାଲ ହସ୍ତଣ୍ଡି ପକେଇ ଦିଅ ଜଲ୍ଦି ଏଇଠି ବାବା ହାତ ଆଣେ ଭାଇ ହାତ ଦିଅ ଭାଇ ଭାଇ ତମର କଣ ହେଲା ଭାଇ ଭାଇ ତମେ ଏତେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଏଇଠି କାଇଁ ରଖ। ହଉଛ ଭାଇ ଭାଇ ତମେ କାଇଁ ଏତେ ଧୈର୍ଯ୍ୟ ହଉଛ ଭାଇ ଦେଖ। ଭାଇ ଦେଖ ଦେଖ ଭାଇ ଦେଖ ଧ୍ୱଜ ଆଉ ମଙ୍ଗଳମ୍ ଜୀବନରେ ଆମର ଏମିତି ଚଣ୍ଡରୀ କାକ୍ଷ ଭଲସେ ଦେଖ ଭଲସେ ଦେଖ ଭାଇ ଭଲସେ ଦେଖ ହରି ମଙ୍ଗଳମ୍ ମଙ୍ଗଳମ୍ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ବଜାତି ମାଇକି ନା ଏଠି ଆଇଲା ନେଇ ଯେ ପରେ ସାରି ଦେଲା ରେ ଭାଇ ଭାଇ ତମେ ଆସ ଏଇଠି ରଖ ଭାଇ ତମେ ବାବା ଆସ ଭାଇ ଭାଇ ତମେ ଆସ ନା ନା ଏକା ଚାରଟା ଅଙ୍କ ପକେଇ ଯାଉଛି ଭାଇ ତମେ ଆସ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଆମ ଭିଡିଓକୁ ଦେଖନ୍ତୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ ଯଦି କିଛି ତ୍ରୁଟି ଅଛି ଆମ ଚ୍ୟାନେଲର ନାଁ ହେଉଛି ଶ୍ରୀମତୀ ପଦ୍ମାବତୀ ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ଏତିକି ଅନୁରୋଧ ଯେ ଆପଣମାନେ ଆମକୁ ସେତିକି କୃପା କରନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଆମ ଭିଡ଼ିଓ ଦେଖନ୍ତୁ ଆମକୁ ଭାଇରାଲ କରନ୍ତୁ ଆମେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ମାନେ ମଜାଦାର କୁତକୁତିଆ ଭିଡ଼ିଓ ଆମେ ଡେଲି ଅପଲୋଡ଼ କରିବୁ ଯଦି ଆପଣମାନେ ଆମକୁ ସେତିକି ସାଥ ଦେବେ ତ ପ୍ଲିଜ୍ ସେୟାର କରନ୍ତୁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆମ ଚ୍ୟାନେଲର ନାଁ ହେଉଛି ଶ୍ରୀମତୀ